लिरगिरि जायखौ जोङो बयबो जेरावबो सिनाय साहित्य एकाडेमि आवगायनाय जाबाय बेनि उनाव चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसखौ गारनो हाया जिहेतु गावबो सासेनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' लेङाइ आफादनिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायबाय बेनि उनाव এই ছাত্র ছাত্রী বিলাকৰ পৰাই আমাৰ দেশ গঠনৰ কাৰণে ৰাষ্ট্ৰ গঠনৰ কাৰণে আমাৰ যিবিলাক মানে সম্পদ এই সম্পদ বিলাকে ওলাই আহে फरायसा बे समाजनिफ्रायनो बायदिसिना बिथिं जेरै रांखान्थियारि बिगियान राजनितिनि बिगियान समाजनि बिगियान अख्रांनि बिगियान दै बार हा माबोरै जोनोम जादों बेयाव मा दं मा गैया देश सालायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो बिथिङाव जोंनि फरायसाफ्रानो इयुनाव गावखौ साफा साफा बैफोर आयदायाव गाव सायख'नानै लानाय आयदायाव आखा फाखा हिसाबै रोंग'सार हिसाबै गायसननानै लानायनि थाखाय मोनसे दिनैनि बेबायदि मन्चआव बाहागो लानायनि गेजेरजों जोङो गमामायैनो इयुनाव बेबायदि रोंग'सार फरायसाखौ मोननो हायो थेवब्लाबो जोंनाव मोनसे बयनिबो गोसोआव मोनसे एसेब्लाबो मोनसे नङा मोनसे खोमसि फोथायनाय मोनसे नङा मोनसे सानस्लिंनाय अन्धबिश्वास मानसिनाव मोनसे थायो आं नेरसोन हिसाबै बुंनो सानदों नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा गारि सालायो सब समाय लामायाव मोनाब्लि समाव गारि सालायब्ला खोब मावजिया खोब बारस'यो मावजि बारस'बा मा खालामो जेसेबांखि गोरों गोरायानो जाथों नांगौबा साइन्सनि फोरोंगिरियानो जाथों आं ओरैबायदि नुयो मानसिफ्रा बे मावजि बारस'योब्ला गारिखौनो सालाया बै सोरबा सासेया बारस'ग्रोयो नामा होननानै एसे नेबाय थायो आरो खायफा एसे बेक खालामफिनलायलायनानै गारिखौ सालायो आं बुंनो सानो बेबो मोनसे धरननि अन्धबिश्वास আপোনালোকে সবেই জানে এইটো সবেই চাগে বহুতেই মানে এইটো অন্ধবিশ্বাসী বুলি মই ভাবোঁ এইটো এটা ধৰণৰ অন্ধবিশ্বাস আমি যদি ভালকৈ যদি আমি বিচাৰ কৰি চাওঁ মেকুৰী এটা কিয় ক্ৰছ কৰিছে ৰাস্তাটো কুকুৰে তেনেকৈ বেছি ক্ৰছ নকৰে কুকুৰে ৰাস্তাৰ ফালে গৈ থাকে মেকুৰী কি কৰে এঘৰৰ পৰা সিঘৰলৈ খোৱা বস্তু বিচাৰে তো ইউজুৱেলি সন্ধিয়া সময়ত মেকুৰী বহুত ক্ৰছ কৰে ৰাস্তা কুকুৰবিলাকে ৰাস্তাতে থাকে বেছি ক্ৰছ নকৰে আপোনালোকে চাওক মানে এনেকুৱা অপেন এটা চিন্তাধাৰা লৈ পেলাই বিচাৰ কৰি পেলাই আপোনালোকে চাওক কোনটো সময়ত বেছি মেকুৰীয়ে বেছি ৰাস্তাটো ক্ৰছ কৰে যেতিয়া খোৱা সময় সন্ধিয়া যেতিয়া মানুহ গাড়ী লৈ ওলায় আৰু যেতিয়া লাইটৰ পোহৰত মেকুৰীৰ চকুটো টকে জ্বলি উঠে মানুহৰ মনত এটা প্ৰভাৱ এটা আহি যায় এইটো এটা অন্ধবিশ্বাস আজিলৈকে বহুতৰে মনত সোমাই আছে আৰু আপোনালোকে দেখিব আনটো এটা অন্ধবিশ্বাসটো হ'ল গ্ৰহ নক্ষত্ৰৰ প্ৰভাৱ বুলি যিটো মানুহে ভাবে মানুহে গণকৰ ওচৰত যাব গণকে ক'ব আপোনাৰ শনিৰ দোষ আছে আপুনি পাথৰ এটা পিন্ধিব বা বেলেগ পাথৰ তেনেকৈ বেলেগ আপোনাৰ এইটো আছে আপোনাৰ দিহাৰ সেইটো দিহাৰ দিবৰ কাৰণে আপোনালোকে এইটো পিন্ধিব এনেকুৱা ধৰণৰ আৰু আপোনালোকে জানে এইটো ইমান ৰত্ন যিটো পাথৰ পিন্ধে এইটো বহুত দামী হয়